आज हम बात करेंगे चाहते नहीं क्लास के बारे में। वो लोग 5वां क्लास, 6ठा क्लास, 8वां क्लास, ये क्लास के बारे में तो जानते हो हम लोग, लेकिन आज हम बताएं वो लोग उनके मिडिल क्लास के बारे। क्या बोला तूने? मिडिल क्लास का हो दिमाग में ख्याल आई तो मिडिल क्लास के बारे में हम इतने कहे कि जेकरा में सरकार हमेशा कैले रहेला बांस, ओकरे के कहल जाला मिडिल क्लास। बात तो सही है। नीचे गरीब ऊपर अमीर दाब के बुझ जाए कि मिडिल क्लास के चटनी बनैले जौन चटनी चाट के पूरा सरकार जियता आ वही गरीब में बांटता आ गरीब लोग ओकरे के चाटता। पूरा देश ओकरे के चाट चाट के एकदम आदमी बना देवल बा मिडिल क्लास। तो देखी मिडिल क्लास के हल्का में नहीं खेले के। मिडिल क्लास में बुझ जाए कि जितना ही देश में अपन अनोखा अनोखा खोज होता कि जौन टूथपेस्ट होला ओकरा के बेलना से दाब के एकदम निकाल देवल जाला, ओमे से बूंद निकाल निकाल के लोग मुंह धो देवेला, वो मिडिल क्लास है। बात तो सही है। काहे कि ये लोग खोज कर लोग खाली बैठल बैठल ये लोग के बुझे कि ये लोग के BMW आईफोन जितना लॉन्च होता है इसे कोनो मतलब नहीं खे। सब कोई खाती होता कि भाई हई आवता हो आवता, ये लोग का ना, ये लोग का लगे समूह लोन वाला होता सब। क्या बोला तूने? बैंक लोन वाला होता है सब। खाली बुझे कि लोने वाला किस्ती वाला ये लोग आवता है। लोग अमीर लोग का घर में तो महंगा महंगा डिश बनेला, मुर्गा मटन बिरयानी, लेकिन मिडिल क्लास के घरे भैया पनीर तबे बनी जब दूध फाट जाए। देखिए प्यार मोहब्बत तो अमीर लोग खाती बनल बा, काहे कि पैसा बा भाई, प्यार करे खाती तो पैसा खर्च करे के पड़ी। आ गरीब आदमी आ मिडिल क्लास लोग लगे पैसा जौन बा ना, तो का होला कि ये लोग एक सीधा बियाह होला, आ बियाह के बाद प्यार ना 3-4 साल में 4-5 गो लड़का होला। हम ऐसा गरीब आदमी मिडिल क्लास आदमी बियाह के बाद हनीमून पर ना जाला, कोनो महाजन के यहाँ जाला सूद पर ब्याज लेवे के, काहे कि अब खर्ची चलावे के बाद तो पैसा तो चाहिए। और ओकरा बाद तुरंत कुछ कार्यक्रम कैला के बाद कर्नाटक जाके फैक्ट्री के फाटक पर खड़ा हो जाए। हड़ताल कब खत्म होगी? और ओकरा बाद होने से तबे है जब लड़का हो जी मेहरारू, सीधा लड़का के मुँहे देखी है छठियार में बाबू साहेब वही है बियाह के बाद। तो क्या करें, गरीबी में ये हाल बा। और भाई सरकार पर, सरकार के कोनो योजना होके सब हमनिए पर लागू होला, चाहे नोटबंदी हो गई, चाहे शराबबंदी हो गई, चाहे लॉकडाउन हो गई। अब देखी नोटबंदी में भले 1500 रुपये जमा करे के बा, लेकिन वही में धाका मुक्की करके एकदम हमनिए के निपटे के बा। मजा मारने को कि सजा काटने को। ताई हम निकाले कौन काला धन बा? हम निकाले काला धन का नाम पर 2 गो भैंस, 1 गो पारा, 3 गो पाठी बाड़ी। बात तो सही है। करिया करिया उहे काला धन हम निकाले के बा, वही पर सरकार निकाला तो हम निकाले के। मिला जुला के बात ही बाकी एगो आदमी अमीर बने खातिर जितना संघर्ष ना करत हुई, उतना हमने एहू से ज्यादा गरीब भिखारी ना बन जाई सो, उसे बचे खातिर बहुत संघर्ष करे के पड़ेगा। तो ये हाल बा मिडिल क्लास के आ गरीब आदमी के। गुलाब से भी